सजाई के चंदन लगाई के पूजा कराई बसो पंडा बोलाई के सेवकन के करेली भलैया दुआरे अइले भगवती मैया जुटल बा सभे के ठैया दुआरे अइले भगवती मैया आसन सजाई के चंदन लगाई के पूजा कराई बसो पंडा बोलाई के सेवकन के करेली भलैया दुआरे अइले भगवती मैया जुटल बा सभे के ठैया दुआरे अइले भगवती मैया भगवती मैया भगवती मैया। डीजे ज्योति प्रकाश डीजे ज्योति प्रकाश डीजे ज्योति प्रकाश हाथ में अस्त्र शस्त्र शेर के सवारी मन पूत के रक्षा करिए मोर मैयारी। हाथ में अस्त्र शस्त्र शेर के सवारी मन पूत के रक्षा करिए मोर मैयारी। एक हाथे त्रिशूल दूजे बध असुर बा जल्दी से अइहे मैया नेता कबूल बा पूजा बाउन कर पैया दुआरे अइले भगवती मैया बैठल बा सभे के ठैया दुआरे अइहे भगवती मैया भगवती मैया भगवती मैया। पौआ में पायल छनन छन छन के लीलरा प बिंदिया चमक चम चम के। पौआ में पायल छनन छन छन के लीलरा प बिंदिया चमक चम चम के। सजल पंडाल में डीजे बजा बता माई के ध्यान भके हजी लगा बता भक्तन के पार करिए नैया दुआरे अइले भगवती मैया जुटल बा सभे के ठैया दुआरे अइले भगवती मैया भगवती मैया भगवती मैया। डीजे ज्योति प्रकाश डीजे ज्योति प्रकाश डीजे ज्योति प्रकाश रामधनपुर रामधनपुर श्याम सौतेला कैले सारा तैयारी प्यारे सुमन जी के भगिया सवारी। श्याम सौतेला कैले सारा तैयारी प्यारे सुमन जी के भगिया सवारी। होके मगन मनीष नाचता गाबता रंजस बिहारी माई के कचरा सुनाबता करेली माई के पूजैया दुआरे अइले भगवती मैया जुटल बा सभे के ठैया दुआरे अइले भगवती मैया। आसन सजाई के चंदन लगाई के पूजा कराई बसो पंडा बोलाई के सेवकन के करेली भलैया दुआरे अइले भगवती मैया जुटल बा सभे के ठैया दुआरे अइले भगवती मैया। आसन सजाई के चंदन लगाई के पूजा कराई बसो पंडा बोलाई के सेवकन के करेली भलैया दुआरे अइले भगवती मैया जुटल बा